प्रेम से बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। आजु धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानी राम मोहि, संत समागम दीन, संत समागम दीन। भरत प्रिय रामचंद्र की जय। मोर भारत देश के महान माटी, अउ वो महान माटी म बसे मोर छत्तीसगढ़ महतारी के कोरा म जन्मे जम्मो लइका, सियान, दीदी, भाई, बहिनी मन ला मैं सीजी चंदू सादर प्रणाम करत हंव, जोहार करत हंव, अपन आशीर्वाद जरूर देहा भैया। अखिल ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम प्रभु राघवेंद्र सरकार, मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री रामचंद्र जी के अनंत कृपा ले आप मन के लिए मैं एक सुंदर सा भजन कथन वीडियो लेके आए हंव भैया। त आज के वीडियो म भगवान के जौन हे अमृतमय कथा अउ भजन आप ला सुने बर मिलही। त मोर भाई मन नवा आए हव, वो मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर कर देहव। भगवान श्री रामचंद्र जी के कथा अनंत हे भैया, एक घड़ी आधो घड़ी आधो के पुनियाद, अउ तुलसी चर्चा राम के कटै कोट अपराध। भगवान के कथा गाय के आज सुंदर सा भाग्य प्राप्त होहे। त आओ दीदी हो, अपन जीवन ल कृतार्थ करे बर, ए भव सागर ले पार जाए बर भगवान के सुंदर अमृतमय कथा ला, भजन ला आज प्रारंभ करत हन। आओ एक सुंदर भजन के साथ हमर आज के कार्यक्रम ला प्रारंभ करत हन। त भजन ला पूरा अंतिम तक देख के जाहव। त चला दीदी हो, चला भैया हो, आज के हमर भजन ला प्रारंभ करत हन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय हो। तोर भक्ति के धुन म ए मोर रामा, मन मोर नाचे, मन मोर गावे, रामा रामा बोले गा। मन मोर नाचे, मन मोर गावे, रामा रामा बोले गा। तोर भक्ति के धुन म ए मोर रामा, मन मोर नाचे, मन मोर गावे, रामा रामा बोले गा। मन मोर नाचे, मन मोर गावे, रामा रामा बोले गा। के प्रति सच्चा प्रेम हो जाए भैया, यदि भगवान के प्रति हमला सच्चा लगाव हो जाए, त भगवान के भक्ति लगाए बर दीदी हो, भगवान के भक्ति लगाए बर ए हमर जौन मन हे, हमर ए जौन तन हे, वो अति ज्यादा करथे दीदी हो। भगवान के भक्ति म गाए बर अतका अच्छा लगथे मन ह। भगवान के कथा ल सुनते रहव वइसे लगथे दीदी हो। भगवान के कथा म ओ आनंद हे, एखर कोई बखान नइ करे जा सकत। होवत बिहनिया मन मोर तरसे भक्ति लगाए बर तोर। होवत बिहनिया मोर आँखी तरसे दर्शन लगाए बर तोर। जय हो। हाँ, होवत बिहनिया मन मोर तरसे भक्ति लगाए बर तोर। होवत बिहनिया मोर आँखी तरसे दर्शन ला पाए बर तोर। तोर भक्ति के जादू ए मोर राम, तन मा चढ़े हे, मन मा चढ़े हे, सुन लेबे बिनती ला मोर। तन मा चढ़े हे, मन मा चढ़े हे, सुन लेबे बिनती ला मोर। तोर भक्ति के धुन मा ए मोर राम, मन मोर नाचे, मन मोर गावे, राम राम बोले गा। मन मोर नाचे, मन मोर गावे, राम राम बोले गा। जेन भी व्यक्ति दीदी हो भगवान के नाम लगाथे, भगवान ल सुमरथे, ओखर महिमा के बखान करथे, ओखर जिंदगी म कोई भी प्रकार के भैया हो दुख तकलीफ कष्ट जौन हे नइ आवय। भगवान श्री रामचंद्र जी के नाम म अतका शक्ति हे कि बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जौन हे अतका सुंदर श्री रामचरित मानस के रचना करे हे। त भगवान के कथा ल जरूर सुनव दीदी हो, भगवान के कथा ल जरूर सुनव। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय। आजु धन्य मैं धन्य अति, जद्यपि सब विधिहीन, अउ निज जन जानी राम मोहि, संत समागम दीन, संत समागम दीन। भरत प्रिय रामचंद्र की जय। मर्यादा पुरुषोत्तम भगवान राघवेंद्र सरकार, माता सीता जौन हे, प्रभु श्री रामचंद्र जी अउ वीरों में वीर महाबली हनुमान जी के कृपा ले भैया, आप मन के लिए आज सुंदर वीडियो लाए हन दीदी हो। हमर गावा बजावा म गलती हो जाही त हमला क्षमा प्रदान करहव। भगवान के कथा जौन हे अथाह हे, अथाह हे। एला बड़े बड़े ऋषि मुनि संत महात्मा मन पार तो नी पा सकय, अपन मति के अनुसार भगवान के कथा ला जौन हे भजन लगाथे। त आओ, अतका सुंदर भगवान के कथा चलत हे। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जौन हे सुंदर चौपाई के माध्यम से का कहत हे, सुना दीदी हो। सुमरि राम के गुण गण नाना, पुनि पुनि हरष भसुंडी सुजाना। महिमा निगम नित कारी गाई, अतुलित बल प्रताप प्रभुताई। भरत प्रिय रामचंद्र की जय। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जौन हे भैया, सुंदर चौपाई के माध्यम से का कहत हे, सुमरि राम के गुण गण नाना, पुनि पुनि हरष भुसुंडी सुजाना। जेन काग भसुंडी महाराज जी हे भैया, जेन काग भसुंडी महाराज जौन हे, प्रभु श्री रामचंद्र जी के जेन अनेक प्रकार के गुण हे, अनेक प्रकार के मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री रामचंद्र जी के गुण हे, ओला स्मरण करके, याद कर करके काग भुसुंडी महाराज जौन हे हर्षित होथे भैया, खुश होथे। अउ का कहत हे, महिमा निगम नेत करि गाई, अतुलित बल प्रताप प्रभुताई। भगवान श्री रामचंद्र जी के जेन महिमा हे, जेन ओखर महिमा हे, ओला वेद म, पुराण म जेन नेति नेति कहिके भैया ओला गाए हे। भगवान के जेन महिमा के बखान हे, ओ जौन हे, ओ भैया महिमा के जेन बखान हे, ओ वेद म नेति नेति जौन हे अनेक प्रकार से प्रभु के महिमा के बखान जौन हे करे हे, जेखर बल, प्रताप अउ प्रभुत्व जौन हे अतुलनीय हे भैया। भगवान के जेन प्रताप हे, ओखर महिमा हे, ओ अतुलनीय हे। ए प्रकार से बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जौन हे, ए सुंदर चौपाई के माध्यम से बताए हे दीदी हो। फिर का होही, आने वाला आप ला वीडियो म फिर एक सुंदर भजन के साथ श्रवण करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। हमर वीडियो आप ला पसंद आइस होही त नीचे कमेंट म जय श्री राम जरूर लिख देहा। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। बिनु सतसंग न हरि कथा, तेहि बिन मोह न भाग। मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। लखन सिया रामचंद्र की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो भाई बहिनी मन के स्वागत हे आज के मोर नवा वीडियो म। अखिल ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम प्रभु राघवेंद्र सरकार, प्रभु श्री रामचंद्र जी के बहुत ही सुंदर आज हमर ऊपर कृपा होए भैया हो। बहुत दिन के बाद आप मन के लिए नवधा रामायण की वीडियो लाए हव। भगवान के बहुत बड़े आज हमर ऊपर कृपा होइस हे। त संगवारी हो, दीदी हो, आज की वीडियो ल पूरा अंतिम तक देख के जाना हे। बहुत ही सुंदर प्रभु श्री रामचंद्र जी के भजन कीर्तन अउ माता सौरी दाई के जो सुंदर कथा हे, आज के हमर नवधा रामायण म आप ल सुने बर मिलही। त सुन के जाहव। आज के भजन ल सुन के आप मन के मन जौन हे आनंदित हो जही, आप मन के दिल जौन हे गदगदा जही। आज दाई सौरी के ऊपर एक बहुत ही सुंदर भजन लेके आए हव। माता सौरी दाई जौन हे रोज प्रभु श्री रामचंद्र जी के अगोरा करय कि मोर प्रभु श्री रामचंद्र जी आजे आही, काले आही, आज नहीं आही त परसों आही, लेकिन एक दिन मोर घर म राम जौन हे जरूर आही। अब प्रभु श्री रामचंद्र जी ला ओखर घर म जाना भी पड़िस। त यही भाव म एक बहुत ही सुंदर से भजन हे, आप मन के बीच में सुनात हव। फिर कथा म माता सौरी के कथा ला सुनबो। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। मन माया आस लगाए बइठे हंव, राम आबे कब दुआर। घर अंगना सजाए रखे हंव, प्रभु आबे कब दुआर। दर्शन मोला दे दे स्वामी, दर्शन मोला दे दे प्रभु, कर दे मोर बेड़ा पार। राम आबे कब दुआर, मन म आस लगाए बइठे हंव, प्रभु आबे कब दुआर। घर अंगना सजाए रखे हंव, राम आबे कब दुआर। जय हो। प्रेम से बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। माता सबरी दाई जउन हे, रोज प्रभु के अगोरा करय। मोर प्रभु आजे आही, मोर राम आजे आही कहिके ओखर अगोरा ले सुंदर सुंदर वन ले पुष्प ला करके बिछावय भैया अंगना म। सुंदर मीठा मीठा बोइर ला लावय, सुंदर सुंदर पुष्प ल बिछावय। मोर प्रभु श्री रामचंद्र जी आजे आही, काले आही, आज नइ आही त जरूर एक दिन आही कहिके। अउ आई। रात दिन तोर रस्ता देखत हंव स्वामी गा, कबे आबे मोर अंगना, मोर रघुराई गा। जय हो। रात दिन तोर रस्ता देखत हंव स्वामी गा, कबे आबे मोर अंगना, मोर रघुराई गा। आजा मोर अंगना रामा, आजा मोर अंगना रामा, कर दे तैं मोर उद्धार। प्रभु आबे कब दुआर, मन म आस लगाए बइठे हंव, राम आबे कब दुआर। घर अंगना सजाए रखे हंव, प्रभु आबे कब दुआर। जय हो। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। माता सबरी दाई जउन हे, मोर प्रभु आही कहिके सुंदर सुंदर जिमी जिमी कांदा ला, मीठा मीठा बोइर ला, चक चक के जूठा बेर ला लाइस भैया। अउ सुंदर प्रभु श्री रामचंद्र जी के लिए रख देवय, मोर प्रभु जी आही त खाही करके। भगवान जउन हे भाव के भूखे हे, भगवान ला प्रेम से बुलाव त भगवान जउन हे दौड़ते हुए चले आथे भैया। भगवान ला सिर्फ प्रेम के भूखे, भगवान ला भाव के भूखे हे। मीठा मीठा बोइर ला मैं लाखे रहेंव तोड़ के, जिमी जिमी कांदा ला मैं लाने रहेंव तोड़ के। जय हो। मीठा मीठा बोइर ला मैं राखे रहेंव तोड़ के, जिमी जिमी कांदा ला मैं लाने रहेंव तोड़ के। आही रघुराई मोरे, आही रघुराई मोरे, खाही मोरे मीठा बैर। प्रभु आबे कब दुआर, मन म आस लगाए बइठे हंव, राम आजा मोर दुआर। घर अंगना सजाए बइठे हंव, प्रभु आबे कब दुआर। दर्शन मोला दे दे स्वामी, दर्शन मोला दे दे स्वामी, कर दे मोर बेड़ा पार। प्रभु आबे कब दुआर, मन म आस लगाए बइठे हंव, राम आबे कब दुआर। घर अंगना सजाए रखे हंव, राम आबे कब दुआर। प्रभु आबे कब दुआर, राम आबे कब दुआर। प्रभु आबे कब दुआर, राम आबे कब दुआर। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोलो सियावर रामचंद्र की जय। परम सम्माननीय, परम आदरणीय प्रभु श्री रामचंद्र जी के अमृतमयी कथा भजन के अनुरागी हमर यूट्यूब फैमिली, आप जम्मो झन के सादर चरण म हमर सीजी चंदू मानस मंडली जौन हे, आप झन ला प्रणाम करत हे। आप मन स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहव। बड़ दिन बाद प्रभु श्री रामचंद्र जी के कृपा होइस हे के आप मन के बीच म मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री रामचंद्र के अमृतमयी कथा भजन ला लाए के प्रयास करे हंव। त आप बहुत सुंदर कथा भजन आप मन सुनत हव अउ आनंद लेत हव। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जौन हे सुंदर प्रभु श्री रामचंद्र जी के चरित्र ला यहाँ वर्णन करे भैया। हमर गायक भाई आप ला बहुत ही सुंदर माता सौरी के भजन ला सुनाइच। माता सौरी दाई जौन हे रोज प्रभु श्री रामचंद्र जी के अगोरा करय, सुंदर सुंदर पुष्प ला करके अंगना म बिछा दय, रद्दा म बिछा दय, अउ सुंदर सुंदर जौन हे मीठा मीठा बेर ला लाके, जिमी जिमी कांदा ला लाके चक चक के रखय, ताकि मोर प्रभु श्री रामचंद्र जी आही त भूखे आही, ओला खाही कहिके। माता दाई सौरी जौन हे एको अक्षर पढ़े लिखे नइये, फिर भी ओला प्रभु श्री रामचंद्र जी के भक्ति प्राप्त होइस। नवधा भक्ति जौन हे प्रभु श्री रामचंद्र जी माता सौरी ला सुनाए हे भैया। भगवान भाव के भूखे, भगवान ला भाव से बुलाओ, प्रेम से बुलाओ, त भगवान जौन हे दौड़े हुए चले आथे। जैसे माता दाई सौरी के अंगना म प्रभु श्री रामचंद्र जी गइच, वैसे हमरो अंगना म आ सकत हे, लेकिन ओखर लिए हमला भाव के जरूरत हे, प्रेम के जरूरत हे। प्रेम से पुकारबे त भगवान जौन हे चल के जरूर आही। त भगवान के भक्ति ला करना चाहिए, भगवान के सेवा करना चाहिए, ओखर भजन गुणगान ला गाना चाहिए, जेखर से हमर मोक्ष के प्राप्ति होवय। ए भव सागर ले पार करे बर बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जौन हे सुंदर श्री रामचरित मानस जैसे महान ग्रंथ के रचना करे हे। त ए भव ले पार जाना हे त भगवान के नाम ही सार हे। भव बारिध को पार नहीं, ऐसो है फैलाव, तुलसीदास ने कृपा करी रची रामायण नाम। त ए भव सागर ले पार जाना हे त प्रभु के नाम जरूर गाना हे। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। त संगवारी हो, आप ला कैसे लगिच हमर आज के वीडियो, नीचे कमेंट करके जरूर बताहा। यही प्रकार से भगवान के अमृतमय कथा भजन सुने बर आपके अपन यूट्यूब चैनल सीजी चंदू ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करव। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। परम सम्मानी, परम आदरणीय मानस के रस रसिक श्रोता समाज, मर्यादा पुरुषोत्तम भगवान राघवेंद्र सरकार, प्रभु श्री रामचंद्र जी के अमृतमय भजन के सुनैया मोर जम्मो सीजी चंदू के परिवार, आप सबके सादर चरण म मोर मानस मंडली के तरफ से सादर प्रणाम जाथे। स्वीकार करके अपन आशीर्वाद जरूर देह। भैया हो, दीदी हो, आज आप मन के लिए एक बहुत ही प्यारा सा सुंदर भजन लाए हंव भैया हो। भगवान श्री रामचंद्र जी के भैया 14 साल के जौन हे बनवास हो जाथे, ओही भाव म एक बहुत ही प्यारा सा भजन आप मन के लिए लाए हंव। समय जौन हे भैया बहुत ही परिवर्तनशील होथे। अयोध्या के अधिपति राजा दशरथ जौन हे के बड़े पुत्र प्रभु श्री रामचंद्र जी जौन हे अयोध्या के राजा बनने वाला रहय, लेकिन नियति ला कुछ और ही मंजूर रहय भैया, नियति ला, समय ला कुछ और ही मंजूर रहय। यदि भगवान श्री रामचंद्र जी अयोध्या के राजा बन जतिस, त ए धरती म बढ़े पाप ला कोन नाश करतिस, पाप ला कोन हरतिस? त जौन हे भैया, प्रभु श्री रामचंद्र जी के 14 साल के वनवास हो जाथे। ओखर वनवास होए ले जेन अवधपुर के दुर्दशा हे, विरह के अग्नि म जौन हे अवधपुर के नर नारी मन प्रभु श्री रामचंद्र जी ला याद कर करके रोथे दीदी हो। भगवान श्री रामचंद्र जी ला याद कर करके रोथे। आव अही भाव म प्यारा सा भजन। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। त आव दीदी हो सुना एक बहुत ही प्यारा सा भजन। नैनन ले बोहे आंसू धार रे राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। जुग बूड़ सही अंधियारी गा राजा दशरथ के, राम लखन हो गे बनवासी। जय हो। भगवान श्री रामचंद्र जी के बनवास ले भैया, प्रभु श्री रामचंद्र जी के बनवास ले अवधपुर के नर नारी मन के बहुत दुर्दशा हे भैया। नैना ले जौन हे आंसू के धार बोहावत हे, पूरा विरह के अग्नि म अवधपुरी जौन हे डूबे हुए हे। पूरा अवधपुरी म अंधियारी छा गे हे दीदी हो, चारों ओर कोहराम के बादर छाए हुए हे, दुख के जौन हे बादर भैया मंडरावत हे। का खावत होबे बन म, का ओढ़त होबे तन म, राजपाट ल छोड़े राम, पिता के तैं एक बचन म। का खावत होबे बन म, का ओढ़त होबे तन म, राजपाट ल छोड़े राम, पिता के तैं एक बचन म। राम राम कहिके छूटे प्राण रे राजा दशरथ के, राम लखन होगे बनवासी। जुग बूड़ सही अंधियारी ग राजा दशरथ के, राम लखन होगे बनवासी। राम लखन होगे बनवासी। राम लखन होगे बनवासी। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। प्रेम से बोलो श्री रामचंद्र भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरिनहुँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चारी। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। लखन सिया रामचंद्र की जय। परम श्रद्धेय, परम सम्मानी, मर्यादा पुरुषोत्तम भगवान राघवेंद्र सरकार, प्रभु श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा भजन के सुनइया मोर जम्मो भाई बहिनी के सादर चरण म हमर मानस मंडली के तरफ से सादर प्रणाम जाथे भैया हो, स्वीकार करके अपन आशीर्वाद जरूर देहा। भगवान श्री रामचंद्र जी के जेन अमृतमय कथा हे भैया, वो आप मन के बीच म कतका सुंदर गंगा की तरह प्रवाहित होत हे दीदी हो। आज हमू ला डुबकी लगा के सुग्घर सौभाग्य प्राप्त होए हे। त आवा, अपन तन के मैल ला, अपन मन के मैल ला हमन धो के भगवान के जौन हे अमृतमय कथा ला आज आप मन के बीच म सुनाए के प्रयास करबो। जेन भाई मन नवा आए हा मोर यूट्यूब चैनल म, ओखर से निवेदन करहूँ कि मोर यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर कर दे। त चला दीदी हो, चौपाई की ओर आगे बढ़त हन। बहुत ही सुंदर कथा चलत हे भैया। अयोध्या कांड से प्रभु श्री रामचंद्र जी जौन हे 14 साल के लिए वन के लिए जात हे भैया। त वन जाए से पहिली ओहा अपन पिता जौन हे राजा दशरथ में आज्ञा ले बर आहे, ओखर प्रणाम करे बर आहे। त ओखर आज्ञा ले बर आहे त का कहत हे, सुनव चौपाई के माध्यम से। सचिव उठाई राउ बैठारे, कहि प्रिय बचन राम पगुधारे। सिय समेत दोउ तनय निहारी, व्याकुल भयउ भूमिपति भारी। सियावर रामचंद्र की जय। राजा दशरथ के मंत्री जौन हे, राजा दशरथ ला बोलथे, हे राजन, हे राजन, प्रभु श्री रामचंद्र जी जौन हे पधारत हे। सचिव उठाई राउ बैठारे, कहि प्रिय बचन राम पगुधारे। श्री राम जी पधारत हे नाथ, ए बोलथे। ए प्रिय बचन ल सुन के जौन हे राजा दशरथ जौन हे भैया उठ के सुंदर जौन हे बइठ जाथे। प्रभु श्री रामचंद्र जी, माता सीता जी अउ छोटे भाई लक्ष्मण ला जौन हे वन के लिए जाते हुए वन के वेशभूषा म देखथे, त राजा के दशरथ के जौन हे हृदय भैया वो बहुत ही व्याकुल हो जाथे। अपन दोनों पुत्र ला अउ माता सीता ला देखथे वन के वेशभूषा म, त ओखर हृदय जौन हे बहुत ही व्याकुल हो जाथे। अउ व्याकुल होके का कथे, सिय सहित सुत सुभग दोउ देखि अकुलाई, बारही बार स्नेह बस राउ ले उर लाई। लखन सिया रामचंद्र की जय। सीता सहित जौन हे दोनों पुत्र ल जब राजा दशरथ जौन हे देखथे भैया, त अकुलाथे, बहुत ही ज्यादा अकुलाथे भैया। और स्नेह भरी आंखों से देख के, स्नेह भरी ओला देख करके ओला बार बार, बारंबार जौन हे अपन हृदय से लगाथे भैया। राजा दशरथ के जौन हृदय हे बहुत ही व्याकुल हे। प्रभु श्री रामचंद्र जी अउ माता सीता जी अउ लक्ष्मण जी ला वन के लिए जाते देख के राजा दशरथ के जौन हृदय म ओ समय का चलत हे भैया, एखर बखान नइ किए जा सके। ए प्रकार से बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जौन हे, ए सुंदर दोहा के माध्यम से श्रवण करे हे। फिर आगे का होही, आप ला सुंदर कथा भजन के साथ नेक्स्ट वीडियो में आप ला देखे बर मिलही। भैया हो, दीदी हो, आप मन कोई भी प्रकार के कार्यक्रम, भगवान के अमृतमय कथा करवाना चाहत हव, त नीचे मोर नंबर दिए गे हे, वहाँ से मोला संपर्क कर सकत हव। अउ आप मन एक बार हमला सेवा के अवसर जरूर दे सकत हव। हमर सीजी चंदू मानस मंडली जौन हे भैया, पूरा भगवान के अमृतमय कथा भजन हर जगह गाथे बजाथे, त एक बार सेवा के अवसर जरूर देहा। बोलो जय जय श्री राम।